विचार धारन जोड़ा गे इन्ना बराबरी नना गे इन्ने लेखा दिवस संयुक्त राष्ट्र महासभा के द्वारा इदिन पास नंजका नर, ताकि नम्है इन्ना आर्थिक और मानसिक, शारीरिक और नम्है गिरती हुई स्थिति एरते हुए ई लेखा काम संयुक्त राष्ट्र द्वारा जो मंजा, इद नम्है बहुत ही गर्व की बात है। तो नमा गे इदिन धूमधाम से ई दिवसन मनवाना चाहिए। सिर्फ गुड्डू पद्दा मला, अगर और गुड्डू पद्दा के क्षेत्र नू, अगल पद्दा नू मान मनी तो विशाल नेवता चाहिए, तो इसन विशाल रूप से मनवाना ही काम मनना चाहिए अगले बार से। काहे कि इद नमा गे हक ही ख़क्खरकी रई और इद नम्है बरकरार हुइना और नम्है सम्राट हुइना इद नम्है काम हिके। अगर नमा ख़क्खरका चीज मगर मान उइदत सम्राट और लेला लुप्त मंजा केरा, फिर दोबारा मान ख़क्खरना भी। ओंगन प्रसादी ख़क्खरी, फिर लाइन कट्टका बाद इकला किर्रा दोबारा पता मला। ये बहुत मुश्किल से नमा गे। तो बहुत साल हमारे आदिवासी दिन मइय्याँ 14 के विश्व संयुक्त राष्ट्र महासभा नू जो चर्चा मना, जो काम जो नलख नंजका रआ, नेखा इदिन सोच रहचा, बहुत महान सोच रहचा, आदिवासी ना बराबर ही नना गे। जैसे नमन आरक्षण शक्ति, नमन ना जो बार बार नम्है संवैधानिक अधिकार मल्ला, आद नम्है शासनिक व्यवस्था हिके, आ सरकार चाहो तो लेला हम बंद ननोम, लेकिन आद नम्है संविधान नू लिखचका मल्ला कि निंगा ई तो हमेशा हक रओ बाकी। तो से लेखा नमन जो आरक्षण ख़क्खरकी रई, नमा गे जो नन्ना और भी समाज के आलर संगे नमा गे बराबरी नना गे, रहन सहन नू, लिखाई पढ़ाई नू, बोल चाल नू और तरह तरह की ज्ञान शिक्षा की बढ़वाना है। तो से लेखा नम्है इन्ना विश्व आदिवासी भी ख़क्खरकी रई, पूरा तमाम विश्व आदिवासी की रहन सहन एकसन एकसन असन बढ़िया रई, एकसन नॉर्मल रई, एकसन और धीमे रई। तो अदिन आर ओन्टा रूप नू रआ कम कना। अक्कुन ओन्टे छोटा सन कत्था तेंगन, छत्तीसगढ़ नू रहचकन बेलाडीला ओन्टे मई दंतेवाड़ा बअनर। अस्ता आलर अक्कुन ही कपड़ा लत्ता बअनर। बाजार बरओर मला, तो एकदम खाली गमछा, थोड़ा सा लुंगी निहारे बरओर, और अन्ने जैसे बहुत आदम जवान बरनर, से लेखा बरओर एकदम पहाड़ तक, और बरओर और खेर, बत्ता या पपीता, जो भी फल फूल, बहुत सस्ता दाम दी सकते हैं। कपड़ा भी ढंग से मन बरनर, बढ़िया बढ़िया, नम्है आयो रअनर, बहिना रअनर, एकदम नॉर्मल कपड़ा लत्ता बरओर, आधा साड़ी एक असन इनकम स्रोत मल्ला, नम्है असन जैसे खेती बाड़ी रई, नम्है असन जो समतल राजी रई, आज छोटन जंगल रई। तो इन्ना अन्ने आलर इन्ना सोच बढ़वा गे, विश्व आदिवासी नू के माध्यम से जागृति ओन्दरा गे, ई सब तमाम चीज की व्यवस्था मंजकी रई। नमा इदिन बहुत बढ़िया से सम्राट हुइना पड़ो और इदिन विशाल रूप कमना गे नम्है जिम्मेवारी। ईद संयुक्त राष्ट्र की जिम्मेवारी मल्ले, आद इन्ना पास नते नम्है देतइया जा कि आप लोग आदिवासी दिवस मनाइए। तो एन इवंदम बात एंग्है कत्थन मुंजदन, काहे कि समय भी खत्म मना लगी और नम्है मुंजदन। तो हमारे जय धर्म। एंग्है परिचय बओन तेंगा। एंग्है पद्दा के सुरसा, एंग्है नाम के बिरसा उराँव। एन भी फौज ती रिटायरमेंट मंजका दन। ई पद्दन ती एंग्है संगे चार जन रहचर। दानियल ले से नखाल दरदन। आ संगेम भर्ती मंजकन, संगेम ट्रेनिंग। और ओन्टे परदेसिया को जो रहचस, आ प्रोफेसर साहब सही तो कुन मल्लस दुनिया नू। परदेसी? हाँ, परदेसिया। हाँ, एंग्है भट्टू सिंह। तो आस एंगन आसाम ख़क्खरका रहचस। और ओन्टे मंगरा उराँव रअस। आस 82 ती भर्ती चिदस। मंगरा हाँ तो सब दिख रहा है। आस एंग्है संग रहचस। और ओन्टे कंपाउंडर से भैंस रहचस। हाँ, नाम है, आपके ट्रेनिंग सेंटर में आसन बैठा था। हाँ, पूरा। अरे भाई, ससुराल भैया मुझे। एक भैया। ये मसन गंगो तंग बना कर सुसा, नंद पास। अच्छा, क्लियर पर। अदिक सीमा नाम है, तो सुमरी वाली। हैं? गुड्डू तो मल्ली वाला। गुड्डू तो। पूरी। सुन। एंग्है नामे हिके बिगन उराँव। और एंग्है पद्दा हिके नगरा। तो इसे तीनों झन एक्स मैन फौजी में हिकदम। तो हम तो ऐसा नेता फेता में बलदम, ज्यादा भाषण भी चिआ बलदम। एम्है मिशन तो सबका कत्था दिम। तो बहुत खुशी का बात है कि ना, कि नीम कुक्कर अदरी से जितना भी आदिवासी दिवस नीम मनाबआ, बहुत खुशी का बात हिको। इन्ने नमा कुँड़ुख़र लोग गे रास्ता इसे कम से कम रअनर कि कुछ बना दे मला, लेकिन अभी धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे नामे मोधरा कना। अन्ने के चलते इन्ना एकजुट भी मल मनर और एक तो समाज की कत्था भी जानकारी मल मनी, अन्ने के चलते नम्है हालत इन्ना अतरी तरफ बेंडारदत का। तो इन्ना होरमत गे जो नम्है ओन्टे बाचे ओन्टे त्योहार दिम हिको, ये त्योहारन होरमत जितना भी कुँड़ुख़र रअनर, आर होरमत इन्ना ये आदिवासी समाज नम्है जो दिवस रई, इदिन होरमत नम्है कुँड़ुख़र होरमत एकदम बरआ की एकजुट से, अउला काम धाम गुट्ठी होरमिन अम्बना चाही और एकदम एकजुट से होरमी गुसन एकदम नम्है कुँड़ुख़र ओक्कोर इजोर और होरमत भी देख रहे। तो जरूर उन्दुल मला उन्दुल नम्है समाज परदो दी मल परदो सो बात मला। एम जब बरआ लक्कम छुट्टी बरआ लक्कम मला तो मुनमा टोंका एरा लक्कम मला कि तो आलर खचाखच नींदा कालियर। तो एम भी सोचआ लक्कम कि साला एमा गे इकला समय का। तो अदिन एरा लक्कम अदी के बाद में अपने आप ख़न्ने ती हन्नी चुरखा हेलरा लिया। तो बरचकम अदी के बाद में जितना भी एम रअदम कम से 50-60 जन फौजी रअदम तो ओक्कोदम एकदम अदी के बाद नू एम पहले विचार बात गुट्ठी नंजकम अदी के बाद में शुरू नंजका रअदम। तो एम्है जो सीनियर रअनर, चार पाँच जन सीनियर रअनर, आरिन एम्है गाइड ननर, बुझुर आलर हिकनर, आरिन एम इज्जत लिहाज एकदम are ही थ्रू नू चलरदम। जो भी गलती सलती गुट्ठी अगर कत्था गुट्ठी बअदम तो आर थोड़ा सा भी अगर कत्थन अकचर केरर तो एमन बअनर चिनर कि गलत बात मत बोलो, गलत सीधन मत दो। समाज को लेके चलना है तो सबको एक बराबर लेके चलना है। नीकेम हूँ, एन्दरा दिम हूँ रअनर अगर से पद्दा नू अगर ते समाज के बारे में बल्ला ना तो गरीब से गरीब आलरिन चोदाना की कोशिश नना। तो अन्नेम ओहे सोच रई और ओहे लक्षण रई और एम्है इदिन रई कि एकदम बिल्कुल होरमर जितना भी नम्है आदिवासी रअनर, अदिन होरमर के लेके चलबो, तब अदी के बाद नम्है समाज खड़ा मनो। ते निंदम बात तो होरमर जय धरम। राजी पड़हन ता। नम्है देश की सेवा नंजर, नम्है जवानी नू राजिन बछाबाचर। और इन्ना डाड़ा पद्दा नू, डाड़ा पड़हा नू बरआ की, इन्ना फौज ती रिटायर मना की, इन्ना समाज की प्रति आर सोचा लगनर और समाजन चोदना की कोशिश नना लगनर। इदिन ती कोहा कत्था, इदिन ती कोहा लगनर। बहुत नाम एरदत कि फौजी आलर एड़पा किर्रनर और एड़पा किर्रना की बाद नू एड़पा नू मुंजर, एड़पन तुरुस्कर मला। मुदा ईर गही खोख, ईर गही सोच, और कनआ समाजन, जे नम्है पिटना समाजन चोदना गही अकय चिहुट नना लगनर। और ई चिहुट तरते एंगा विश्वास रई, एन्नेम राजिन सेवा नंजर आर किर्रा की समाजन सेवा ननोर। तो आज दिल्ली दूर मल्ला, नम्है समाज तान ताने मुंदुल्ला। अकय मेच्छा चिहुट। एन जे सर्विस देश की सेवा नंजर फौजी आलारिन एन दीर्घायु गही शुभकामना, मनोकामना, एन सिमगी दाई चाला प्रार्थना खोड़हा गुरु गड़ी नंदन। ईर तंगआ जियन समाज नू बीड़ा की